राजनांदगांव के विभाजन ले बनवइया नवा जिला के नाम होही मोहला मानपुर चौकी। प्रतिनिधिमंडल के मांग म सीएम भूपेश बघेल करिस नाव के घोषणा। भाजपा शासन म पूर्व गृह मंत्री अउ आदिवासी नेता ननकी राम कंवर के आघू आए हे बड़का बयान। कहिस के आगामी विधानसभा चुनाव होही मोर अगुवाई म। कंवर कहिस के बीते विधानसभा चुनाव म मैं भाजपा के राष्ट्रीय नेता अमित शाह ले मांगे रहें चुनाव के जिम्मेदारी, लेकिन मोला नइ देहे गए रहिस तवज्जो। कहिस के भाजपा से चाहे कोई भी मुख्यमंत्री बनय, ओकर कंट्रोल मोर हाथ म रही, तभे बदलही प्रदेश के तस्वीर। विधानसभा अध्यक्ष के सेमीफाइनल वाले बयान ऊपर डॉक्टर रमन सिंह दिए हे तीखा प्रतिक्रिया। डॉक्टर रमन सिंह कहिस, कांग्रेस के बिखर गए हे आपसी राजनीति, विवाद इतना बढ़ गए हे कि होवत हे सेमीफाइनल अउ फाइनल वाले बात। माध्यमिक शिक्षा मंडल शुरू करिस बोर्ड परीक्षा 2020 के तियारी। 10वीं 12वीं बोर्ड परीक्षा 2020 के परीक्षा फार्म भराना होइस शुरू। एक महीना के भीतर छात्र मन बिना विलंब शुल्क के फार्म कर सकत हे जमा। बिलासपुर रेलवे स्टेशन के तीर तारबाहर फाटक म होइस ट्रेन हादसा। मालगाड़ी के इंजन बेपटरी होके चढ़िस सड़क के ऊपर। बस संचालक मन द्वारा यात्री मन ले अवैध वसूली ल लेके परिवहन मंत्री के निर्देश म विभाग करिस ताबड़तोड़ चेकिंग। कई बस म करे गई चालानी कार्रवाई। अभनपुर कन्या शाला के लगभग 800 छात्रा मन स्कूल बचाओ के नारा लगात हुए एसडीएम कार्यालय के करिस घेराव। छात्रा मन के कहना हे के सरकारी हिंदी माध्यम के कन्या शाला ल बंद करके बनाए जात हे आत्मानंद अंग्रेजी स्कूल, नइ करे जात हे कोई वैकल्पिक व्यवस्था। सुकमा के दोरनापाल क्षेत्र म स्वास्थ्य कर्मी मन पेश करिन मानवता के मिसाल। सड़क खराब होए म पैदल पहुंचिस गांव, प्रसूता महिला ल खटिया म उठा के पहुंचाइन अस्पताल। अउ मौसम विभाग ले जारी होइस बरसा के अलर्ट। अवइया 2 दिन म प्रदेश के अधिकांश स्थान म बरसा के बनत हे संभावना, कई जिला म लगातार छाए हे बदरा।